हाँ जी, अस्सलाम वालेकुम। की हाल है दोस्तों? ठीक हो जी? उम्मीद करना तुसी ठीक होवोगे। ते मैं जा रहा बाहर, लगे ने पीटर सही करन ते उत्थे चलने आ। मोटरसाइकिल ते कोई नहीं, अज पैदल ही जाना पैना, सफ़र वावा। ते चलो चलने आ। हाँ जी दोस्तों, गदाल होए आ जी। साढ़े ते पंजाबी च गदालिया आखदे ने। मुंजी लग रही है ते काम जोरों जोर लगी, गर्मी बड़ी पै रही है। वो ट्रैक्टर लगे है जी कद करन। हाँ जी, तो मुंजी ला छड़ी ने, अद्धी लाई ने ते अगू गर्मी बड़ी होगी, छड़ के टुर गए ने। डेरा साडा ते वो ट्रैक्टर लगे जी गदाल करन। ते बाकी फिर अगे डेयरी है साडे पिंड दी, लाभ इत्थों पनीरी पट के मुंजी लांदे ने। डेयरी अगे आ रही है। इन्होंने इत्थे तलाश ला भी झोटियां रखियां ने ते तकरीबन 300 झोटियां है। साढ़े 350 झोटियां है इत्थे। सारा मकई शकई गढ़दे ने, साल च इत्थे आपू ही बनांदे ने। वेखिया इधर भी मकई है, इधर भी। ते तलाऽ इत्थे झोटियां सारियां खुल्लियां होंदियां ने। वो एक बिच वड़ के बैठी है, जिहदा दिल होंदा आपू ही बिच वड़ के नहा लैंदी है, आपू ही बारिश पट्ठी शट्ठ खा लेंदा। वेखिया यह सारा तलाऽ है, मोटर चलदी है भी। इत्थों पानी ताज़ा फ्रैश भरींदा रैंह्दा। ते यह झोटियां ने जी माशाअल्लाह। वो इन्हां वास्ते छां पे बनांदे ने उत्ते। अगे उधर भी छां बनी है, लेकिन उधर जानियां कोई नहीं हैन, रैंह्दियां इधर ही ने। नाल बूटे शूटे भी लाए ने। वेख सामने वो शैड जिहड़ा बने, इहदे च साले जमा करके रखते ने। ते झोटियां ने वो अगे उपर जिहड़ा वो शैड है ना, वो शैड अगे बने। हुण छां माशाअल्लाह बनांदे ने पैरने वास्ते। जिहड़ी कोई बैठियां ने झोटियां तकरीबन 300 है, लेकिन बैठियां ने तां घट लगदियां ने पियां। वेखिया एक है बैठी। पहला इत्थे आने पूल जा झोटियां वास्ते है जिहड़ा, लेकिन ये छोटा हो गया। तो फिर वो जिहड़ा उस साइड ते वो नवां बनाया ना बड्डा, अगे शैड। मशीनरी इन्हां दी सालज बनांदे ने। एक खाली हो गया तो एक ये है। बाकी है जिहड़ा शैड है, इहदे च भी सारा सालज ही है। गाय सॉरी, जिहड़ा जनाजे गाय वो सामने कब्रस्तान है। जिहड़ा कब्रस्तान है सामने, दरबार जिहड़ा नज़र आ रहा है, सारा कब्रस्तान है सामने। पिंड है साडा चक लश्करी, स्कूल गौरमेंट दा। जिहड़ी सामने में पई है भी सारे प्लाट बने ने, विकदे ने पे। कोई वेख्या घर बन गए ने ते कोई ये बनते ने पे। हाँ जी दोस्तों, डेरे ते मैं पहुँच आया। तो साडे मेरा चाचा ही लगता है, ओहदा डेरा है। माशाअल्लाह सारे जानवर ओहदे ही ने। ते कुछ खोल के बाहर लै गए। ते गां सूने वाली तैयार है, वो भी सूने वाली है। ते जेहड़ियां सूने वालियां ने नहीं जा सकदियां, वो फिर इत्थे ही ने। जां जेहड़े छोटे बच्चे ने वो भी इत्थे ही ने। ते ट्रैक्टर मुड़े इत्थे मिट्टी सुट्टदे ने, ते वो इत्थे ही खड़ा कर जांदे ने। ते एक ट्रैक्टर इधर है, वो साडा अपना। एक वो वेख खड़े, एक इधर खड़े। बोर्ड माशाअल्लाह डेरे ते लगी है, बड़ी सोहनी छां होंदी है। ते इत्थे आके दिहाड़ी बह रही दा, बिजली जिस टुर जाए तो बड़ा सोहना मौसम होंदा माशाअल्लाह।